के हो गोबर न हो अरे इनके का ना तो मैला हो माने तू मैले हो खबा ना तो गोबर हो तारा पहता तो हम ढेले बिग दी हां तो छिटवा पर तो हमार धोती ना लेटाई हां जी रहुआ इनके का मारो भगवान इनके मार दिए जे करे के भगवाने मार के भेजले बड़े ओकरे हमारे मारे के बा ना ना अपना घर भोज में गइले अपना हित के लई निहतानी के दामाद हवे निताली के क्रिया खतनी है चैनल वाला बालू निहतानी के दामाद हवे केहू बा ना अब रवा बुझ जाई हां जी कि या नहर लंगड़े के बियाह के करे करी अब यही से बुझ जाए अच्छे जेकर लड़की निमन रही हां धन संपत्ति वाला रही ससुर तो दोनों गोड़ के लंगड़ के बियाह करी हैं बाबा जैसन जे रहले कुटुंब उसन मिलले कुटुंब हां